भस्मासुर तपस्या करी, तो डोकरे तो कैलाश छोड़ ने दीधा दर्शन के भगत, मैं पहली बार थारे होमे आयो हूँ, क्यों थारे वा भक्ति में ताकत है, अण हारू मैं थारे होमे आयो। बोल थारे कोई चाहिए? तो के बापजी, आपरे हाथ में जको कड़ो है, इने फूंक दो और इण कड़ा ने कह दो कि जिणरे माथे विने मैं फेरूं, वो मरणो चाहिए। डोकरो भोलानाथ अति प्रसन्न हुआ, अब आ फूंक देन गियो भाई, ओ कड़ो भस्मासुर जिणरे माथे फेरी नी, उणो डिगलो हो जी। हाँ, ज्यों ही दे दियो कड़ो, उण टेम मन में भस्मासुर विचार करे कि पहला महादेव जी ने खत्म कर दो और पछे हूँ पार्वती हूँ परणी जाऊं, ओ हमरे कोम रेडी है। अब ज्यों ही महादेव रे माथे फेरवा ने करे भस्मासुर, उण टाइम डोकरो के मां में धोखो करे दियो है। डिगी नियत वर पानिचर की, काई न शंकर को मारा, आगे आगे भागे विशंबर, बैकुंठ धाम का लिया सारा। डोकरे ज्यों ही वो कड़ो फेरे के महादेव तो स्पीड पकड़ी बठूं। हाँ। गले और में विण पादरे ही निकले। आगे आगे भागे विशंबर, वैकुंठ धाम का लिया सारा। खगपति चौकी ने देख और नाग भी उतर गया कोपिन वारा। अब है ज्यों ज्यों नाग के बावजी हल्का आवे, स्पीड कम करो। डोकरो के स्पीड कम कीधी, थूं न मूं बई पा मारो, के क्योंकि बैरी लारे आवे खोसी उड़ो। हम डोकरे तैर हूँ कांटो चढ़ायो, स्पीड बढ़ाई, और नाग भी निकल गयो। बाघंबर री खाल हती, ए वही खल गई, एकदम दिगंबर रूप में हुआ। ने लक्ष्मी जी होमे आवे, न महादेव जी अड़बड़ी उड़ा आवे, उण टाइम के, ओहो, ये तो जेठ जी। ने यूं हालत खराब की करे, गलो काढ़ियो ने लारे देख बैरी आवे, कड़ो ले महादेव ने मारवा। उण टाइम भगवान विष्णु ने जान लक्ष्मी बात कीधी, हे मारा पतिदेव, के हो, के मृत्यु लोक में थोरा भाई नावे है गले और में विन पादरा, जको के वोरे शरीर माथे गाबो नी है। के क्यों? क्योंकि वो एक असुर लारे पड़ गयो, उणने हाथ में कड़ो। अब ज्यों ही भगवान विष्णु है अंतर ध्यान कीधो और असुर भस्मासुर रे मन में महादेव ने मार पार्वती हूँ परणीजो, महादेव ने मारना। उण टाइम भगवान विष्णु है कि अगर महादेव ने अब कुछ भी करे, कुछ भी करे ने बचावणा पड़ी। करुणा निधान भगवान विष्णु ने तुरंत मोहिनी रूप धरा। भगवान विष्णु मोहिनी रो रूप धारण करियो और मोहिनी रा रूप रे में अटियो ते जणो पार्वती रो स्वरूप भेळो लीधो और भस्मासुर रे होमे आया। महादेव बंदर बणियोड़ा माथे बैठा वे। उण टाइम भस्मासुर, हाँ, पार्वती बणियोड़ा भगवान विष्णु कह रे, भाई तू किने भाळे? तो के आप अटे? तो के मैं तो अटे आई हूँ। तो के अटे आया? कि मैं थोरा धणी ने भाळूं, पति ने। महादेव ने मारने हूँ कैलाश ही जावतो तो, जड़े थे होमे आया रा। तो के महादेव ने मारे क्यों? कि मारे थोरा हाथे ब्याव करनो। तो के बस, तो मारी हाथे कोई ब्याव वे, मूं तो ई आवा नी तैयार हूँ, मूं तो ई हालवा नी तैयार हूँ। तो ही मने भाटों में रेवा रो शौक नी है। तो भस्मासुर के क्यों रो? के रेवा री वजह आ है कि महादेव महीना में एक बार तांडव नृत्य करे और वो नृत्य देखवा वास्ते कैलाश ही धूजे, वो नृत्य करे, वो नृत्य देखवा वास्ते मने वटे रहणो पड़े। भस्मासुर के एक डांस देखवा वास्ते थे रो, हैं? तो डांस देखवा वास्ते जिंदगी खराब क्यों करो? हैं? एड़ा डांस तो हूँ ही धरती माथे घणा ही करूँ, हैं? महादेव मीना में एक करता, आपरी तीसो 30 हाजरी लागी, एक ही एबसेंट नी लागे, हैं? रोज नृत्य करूँ। उण टाइम भगवान विष्णु पार्वती बणियोड़ा केवे, अगर थारो डांस मने दापरो आयो, तू नृत्य कर, दापरो आयो, तो ओपे तो थारे गला में माला परी पहराऊं। हमें भस्मासुर अटियो अटियो भाळे नाचे। हमें नाचे उण टाइम वो कड़ो अळगो राखे। उण टाइम भगवान विष्णु पार्वती बणियोड़ा कहे, नहीं, महादेव तो कटे था। हैं? घड़ी घड़ियों जावता न, पग हलकावता न, हाथ हलकावता न, घूमता न। उण टाइम भस्मासुर के भाई, काई करे न, हमें ब्याव करनो है तो डांस तो जोरदार करनो पड़ी। क्यों हमें बावड़िया में कोई देखे तो है कोनी। हैं? होई कूदो। 35-40 स्टेप भेळा कर दो। ने कोई न कोई दा आई। ने हमें भस्मासुर है, कूदवा ने लागो है, डांस करे। उण टाइम भगवान के नहीं, भले कूदे ने के नहीं। हमें भस्मासुर जोर जोर थी कूदवा ढूको। ने अटियो जनानो सुधि बुद्धि भूल गयो। ब्याव करनो, सुधि बुद्धि भूलियो नी, वो कड़ो माथे वेन फरियो। बंदर बणियोड़ा भगवान भोलानाथ। और है ज्यों ज्यों कियो बळ भसम और बळेन वो नीरो ढगलो कर दियो के हे करुणा निधान भगवान विष्णु ने तुरंत मोहिनी रूप धरा और मोह लिया निशाचर के मन को। फिर बोले यूं वसन खरे, आक धतूरा पीने वाले का क्या विश्वास करे, जो सिर अपने हाथ धरे तो सास झूठ री खबर पड़े। सकित भये शिव अपने मन में, देखा निश्चर का मरणा, मन की दुविधा दूर करो बम भोलेनाथ का लो सरणा। वे है कैलाश रा वासी और वे है शिव सुख राशि और वे हुणे सबकी करुणा। कैलाश में आज दिन तक कोई नी पहुंच गयो। कणी हिमाचल ने कियो, थे पार्वती ने क्यों दीदी वठे?